काय बोलत हस? चाय पी के आत हों किहिस। चाय पी के आत हों कथे। हाँ। ओकर चाय पिए ले मैं बइठे रहूं, तोला मैं का को संग में पकड़ के लाबे केहेंव ना। बोल जल्दी पकड़ के लाव ला। हाँ। अरे चल ना जी। अरे यार, अभी पिए नइ हों ना। एकदम जल्दी हे ना। अइसे? हाँ। अब कइसे मार लुहुर टुपुर करत हस? नइ जानी कहत होबे। का जानथस ते हा? नइ जानी कहत होबे। अरे मोर का जानथस ते हा? अरे हम सब तुम्हरा बात, हम सब जानन बाड़ू। रउआ के साथ रायपुर घूमने आओ। पाँव परत हों पटेल भइया। खुश रह बाबू। पाँव परत भइया। का बात हे पटेल भइया? का चीज बर इहाँ तक के बुलवाय हस गा? भूपेन। हाँ पटेल भइया। तोला मैं बलवाय हँव भूपेन। का बात हे पटेल भइया? ये नोनी ल पहचानथस बाबू? एला तो नइ पहचानों पटेल भइया। एला नइ पहचानस? नहीं पटेल भइया। हाँ। चोरहा कतर के नइ पहचानेगा अउ बता देना नहीं। अरे रायपुर वाले सपना ताय सपना बना दो अपना, बता दे चोरहा कतर के। हाँ। अउ नइ जानों कहत हस। अउ यहाँ अच्छा भाई। ए रेखा। काय बाबा? तोला नइ पहचानों कथे बेटी। अभी का पहचानही गा? जब सामने में आही नहीं, तब पहचानही। भूपेन। हाँ पटेल भइया। गांव के गरीबी घर के लइका हे बाबू, अउ तहूँ गांव के लइका हस। अरे गलती सब से होथे बाबू, तैं साफ साफ बता दे, ए गांव के नियाव ला हम गांव में तोड़बो गा, गांव के नियाव ला हम आन गांव लेगन नहीं, आन गांव हम नांदगांव नइ लेगन। हम फैसला ये कर बाबू, साफ साफ बता दे। पटेल भइया, ये लड़की कहने का मतलब मैं समझ गया पटेल भइया। ये लड़की कहने का मतलब ये है पटेल भइया, अगर कोई गरीब घर जाहू ते दर दर के ठोकर खाहू, अउ एकाऊ घर जाहू ते सुख से जिंदगी बिताहू। ये लड़की कहने पटेल भइया। अच्छा, मने बस्ती में तिही हस रे बाबू एक झन लखपति। ओला तो समझ आवे पटेल भइया। अरे लखपति। ए पटेल। हाँ। ओला ते नइ जानस। ओला मैं जानथंव। का जानथस रे? ए हमर बस्ती में, ए ह लखपति हे। लखपति हे। ए लखपति हे, एकर भाई सरपंच बइठे हे, ते गणपति हे। अउ ओकर बाई ह सरस्वती हे। चल वो दीदी, चल वो दीदी। अरे पुजारी, तोला पुजारी बने, जाके मंदिर में जब पूजा कर, आगी लगत हे बस्ती में, कोतवाल मतिया मस्ती में। ए पटई, ये वाले। अरे वो सब सही रखे ना। हाँ, अब तेरा पता चलेगा। सुनत हस भूपेन? हाँ भइया। ए कोतवाल अउ पटइल मिलके हमन ला दोनों भाई ले मन फंसाना चाहत हे। देख भइया, अगर हमर दोनों भाई में सुनता रही, त ये गांव वाले का करही, अउ ये पटइल का करही? अगर चाहथन ना, ये कोतवाल ल लेके तरिया भवा के फेंक देबो। फेंक देबो। कोन? मोला तरिया म लेके फेंक दूहू, ए पालो परतौर जहूं। देख भइया, वइसे भी हमर जगह पइसा कमी नइ हे भइया। अरे कोई कमी नहीं है पैसा के यार। हमर जगह बहुत पैसा, इतना पैसा, इतना पैसा, इतना पैसा। अगर चाहथन त पैसा, पैसा में तो ए पटेल अउ कोतवाल ल पूरा भूंज देबो। पूरा भूंज के राख कर देबो। कोन हा? अरे पैसा म भूंज देबे, जान लगत हम ताप लेबो। भइया, एक काम कर, ते चुपचाप घर डहर बइठ, इकर साथ में एक झन निपटत हों। अइसे? हाँ। चल ठीक है यार, तोर रहत ले अइसे मोला कोई टेंशन भी नहीं है। ते मोर रहत ले चिंता मत कर भइया, काबर ए पटेल के मैं सब पोल पट्टी जानत हों। चल ओके यार, मैं निकला, ठीक। ते चुपचाप घर डहर बइठ। ए पटेल, हाँ। ये वाले। अरे वो सब सही रखे। हाँ, अब तेरा पता चलेगा। भूपेन। हाँ पटेल भइया। मैं तोर सब बात ल सुनत हंव भूपेन, कतेक पैसा वाले त हमन ला फूकू का ना फूक लेबे, लेकिन सच्चाई, सच्चाई तो बोलते साफ साफ बता दे। पटेल भइया, आज 10 साल होगे रायपुर शहर में रहत पटेल भइया, एक गांव के कोई ले नइ पहचानों, त लड़की ला कहाँ से पहचानों? भूपेन, अरे सच्चाई छुप नहीं सकती और बनावट की वसूलों से और खुशबू आ नहीं सकती कागज की फूलों से। अइसन बात हे पटेल भइया, त मोरो बात कान खोल के सुन ले पटेल भइया। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण। क्यों रे, नाच लगाए हो, अच्छी बात है, थाना में सूचना क्यों नहीं दिए हो? थाना में सूचना गांव वाले दिए होंगे सर। तो अभी तक के हमको सूचना क्यों नहीं मिला अभी? हमको क्या पता सर, जब नाच लगाया ना सर गांव वाले, तो हम बोल दिए थे बिल्कुल आप लोग थाना में सूचना दे देना करके। और यहाँ का कोटवार कहाँ है फिर? यहाँ का कोटवार तो आपको देखकर डर कर भाग गया सर। यहाँ का कोटवार पुलिस वालों को देखकर भागता है? जी सर। क्या कोतवाली करेगा वो रे? पता नहीं सर। और उसका नाम क्या है रे? उनका नाम तो भोला दास कोटवार है सर। क्यों रे भोला दास, किधर हो बे? ओए! भोला दास। यहाँ सपटे हँव। तू यहाँ का कौन है रे? मैं तो कोतवाल हूँ। तू यहाँ का कोटवार है? हाँ। तू उधर क्या कर रहा है बे? सेटिंग कर रहा हूँ। क्या सेटिंग करता है बे? बक्सा को। साला बक्सा सेटिंग करता है। हैं। इधर आओ, मैं तुम्हारा सेटिंग करता हूँ। आवत। जल्दी आओ। क्यों रे? नमस्कार साहब। नमस्कार। तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर अगर खड़ा है, जी। कोई इंतजाम है यहाँ? इंतजाम? इंतजाम तो घर में साहब। घर में क्या है बे? हमारे घर में कुकरी। साला मैं कुकरी खाने वाला दिखता हूँ क्या? तो साहब। बैठने के लिए चेयर समझते हो? हैं? बैठने के लिए चेयर समझते हो? बिनिया छे ना। हैं? कुर्सी रे। कुर्सी? ओ इंतजाम तो है। जानो तो फिर। खुरसी। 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 बैठे साहब। क्यों रे भोला दास? नमस्कार साहब। नमस्कार। तुम्हारे गांव तरफ सब ठीक ठाक है? हमार गांव में सब ठीक ठीक है, फिर सब ठीक ठीक है साहब। अरे ठीक ठीक है, मेरे को समझ में आ रहा है, फिर वही फेर का मतलब क्या है? सब ठीक ठीक है, फिर वही फेर का मतलब क्या है? फिर प्यार। क्या प्यार रे? बहुत प्यार। किससे हुआ? उनसे हुआ। कहाँ पर हुआ? वहाँ पर हुआ। ये सब मिलाकर क्या हुआ रे? सरपंच के भाई भूपेश। पहले डायरी ले आओ। डायरी? आप मन लेना हो। बे भूल गए हो ना, लाओ ना, ऑफिस में होगा, देखो। कंजूस लेनी हो बे। जल्दी ला बे। लीजिए साहब डायरी। सरपंच के भाई भूपेंद्र। अबे पहले डायरी तो खोलने दो। नहीं खोलो। नहीं दिख रहा तेरे को? ले खोल लो। फरिया डरो। जम गे। ले बने जमा डरो। सरपंच के भाई भूपेंद्र, पार्वती के टूरी रेखा। अरे, ये क्या टूरी है बे? अरे लड़की, लड़की। ऐसा बोलो ना फिर। पार्वती के लड़की रेखा, बहुत प्यार। रायपुर में हुआ। क्या वो वहीं के रहने वाले हैं क्या? नहीं साहब, वो तो यहीं के रहने साहब। लड़का रायपुर में पढ़ते हैं साहब, और लड़की यहीं से घूमने के लिए गए थे साहब, और उस लड़की को लड़का अपने घर में 8 महीने तक रखे साहब, और वो लड़की 8 महीने का अमानत रखे साहब। क्यों रे? वो क्या गहना गुठा गिरवी रखेगा? अबे लड़की प्रेग्नेंट होगा। हैं? लड़की प्रेग्नेंट होगा। हाँ, लड़की परगट हवे। फिर वही बोला ना। अरे लड़की गर्भवती होंगे। हाँ, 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 वही, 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 वही होता है। और क्या होता है? कभी कभी। कभी कभी बोलता है बेवकूफ। फिर आगे रे। और उस लड़की को 8 महीना करके लड़का मार करके अपने घर से निकाल दिया साहब। गांव में 3 दिन तक बैठक हुआ, वो लड़का माना नहीं साहब, इसीलिए तो थाने में रिपोर्ट लिखाने आए साहब। जी। फिर तो मामला बहुत गंभीर लग रहा है रे। बहुत गंभीर है साहब। फिर तो चलना पड़ेगा रे। हरे हरे। क्यों रे? हरा हरा घास है, चरेगा। चल का? ऐसा बोलो ना फिर। चलिए साहब। चलो फिर। चलिए। क्यों रे? जी। यहाँ का कोई बुजुर्ग व्यक्ति है? आवत हे साहब, आवत हे। बुलाओ फिर उसको। आवत हे, साय साय आवत हे। नमस्कार साहब। नमस्कार। क्यों रे, इनका तारीफ क्या है रे? हैं? इनका तारीफ क्या है? हाँ, कौन तारीख के तोर जनम बता दे। मैं गांव के पटेल हूँ साहब। गांव का पटेल है। अउ तारीफ कथे? परिचय रे। गांव के पटेल हे, संतोष साहू के साढ़ू हे। अबे मैं जो पूछ रहा हूँ ना वही बोला कर। और लड़की कहाँ है? घर में। दौड़ो उसको बुलाओ बे। हाँ। बे, खाना खाते हो? तभे जियत हों। दौड़ो जल्दी बुलाओ। हाँ। ए रेखा। काय भैया? तोर मौसा हे बलावत नोनी। थोड़ा जल्दी आबे आए, एकदम जल्दी हे कोई। क्यों रे, यही लड़की है? यही लड़की। इनका नाम? इनका नाम, यहाँ का नाम रेखा, रायपुर का नाम सपना बनाया उसको। क्यों रे, मैंने इनका नाम पूछा, नाम। रेखा। और लड़का कहाँ है? घर में। दौड़ो उसको बुलाओ फिर। हाँ। ए भूपेंद्र जी। कोन हे रे? एती आ बाबू। पाछू डहर सपटे हस रे। हाँ कोटवार। हैं? का होगे? साहब बुलावत हे। कौन साहब? तोर दादा साहब। अरे यार, त कौन साहब? अरे इंस्पेक्टर साहब। ओ इंस्पेक्टर साहब। हैं? चल ठीक हे, मैं थोड़ा नाश्ता करके आत हूँ यार। हाँ, अउ इंस्पेक्टर के नाम में पेट ह पोची पर गे रे। हाँ, मैं तो जान डरेंव नाचथस रे, नहीं जानी कहाथों बे। का जानथस ते हा? नहीं जानी कहाथों बे। अरे मोर का जानथस ते हा? अरे हम सब तुम्हरा बात हम सब जानन बाड़ू, रउआ के साथ रायपुर घूम क्या है बे? साहब आगे। कौन साहब रे? साहब आगे। कौन साहब है? साहब आगे। कौन साहब रे? लड़का आगे। खोदा पहाड़ निकला चूहिया। मैं सोच रहा था कोई मेरे से बड़ा ऑफिसर आ गया करके, मेरे को भी डरा देते बेवकूफ। नमस्कार साहब। नमस्कार। क्यों रे, यही लड़का है? यही लड़का है साहब। इनका नाम? इनका नाम भूपेन। एला धर के मुरकेट। मेरा नाम भोला। दसों मार में नहीं छूटे चोला। क्यों रे, मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना। तू जा और वहां चुपचाप बैठ जा। बीच में। वहीं बैठ जा। बैठ जा। वहीं बैठ जा। साए साए। क्यों रेखा? हाँ साहब। आपके साथ जो भी घटना घटी हो, उसको साफ साफ बताओ मेरे को। साहब, मैं गरीबिन के बेटी साहब, मैं झूठ थोड़े बोलूँ साहब। रेखा, मैं अमीरी और गरीबी की बात नहीं कर रहा हूँ, कानून तो सबके लिए एक होता है। बोलो फिर। साहब, मैं ना रायपुर शहर जात रहेंव साहब, त रस्ता में सरपंच के भाई भूपेन मिलथे अउ किथे, "कहाँ जात हस रेखा?" अइसे किथे। मैं केहेंव, "मैं तो रायपुर शहर जात हँव भूपेन," अइसे कहिके। भूपेन ह किथे, "तोर साथ में कोई सहेली नहीं का रेखा?" अइसे कहिके। "मोर साथ में तो कोई सहेली नहीं," अइसे केहेंव। तहन भूपेन ह किथे, "तहूँ अकेली हस, महूँ अकेला हँव, एकर से अच्छा ते मोर संग चल," अइसे कहिके। मैं केहेंव, "आजकल के जमाना बहुत खराब हे भूपेन, मैं तोर संग रायपुर शहर नहीं जाऊँ," अइसे कहिके। तहन भूपेन ह किथे, "सोच ले रेखा, अगर ते मोर संग रायपुर शहर नहीं जाबे ना, त यहाँ से जिंदा बच के वापस नहीं जाबे," कहिके रिवाल्वर दिखाइस हे। ऐसे क्या? हाँ, अउ मोर संग नहीं जाबे, तोर पेट ला भोंक दूंगी। क्यों रे? मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना बे। ये ले, नहीं बोला। अरे का बेटा, सोटा ना, अभी सब बोलना पड़ेगा तेरे को। फिर आगे क्या हुआ? ओकर बाद डर के मारे भूपेन संग रायपुर शहर जाए बर तैयार हो गेंव अउ तोला जिंदगी भर साथ निभाहूँ रेखा, अइसे किहिस। 8 महीने तक संग में रखिस अउ मार के निकाल दिस। ऐसे क्या? जी साहब। ठीक है रेखा, आप निश्चिंत रहो, हम आपके साथ हैं और कानून भी आपके साथ है। क्यों पटेल साहब? हाँ साहब। ये जो बात सामने आ रहा है, वो बात कहाँ तक सत्य है? ये तो लड़की साफ साफ बयान दे साहब। गांव में तीनों जने बैठक करे साहब, ये लड़का ल मनाए, ये लड़का साफ उड़ दिस कि लड़की जान भी नहीं करा, पहचान भी नहीं करा। मामला गंभीर हो गे साहब, गांव में फैसला नहीं होइस। भोला दास कोतवाल, लेकिन भोला दास जाके थाना में रिपोर्ट कर दे, रिपोर्ट करावे मैं भेजे साहब। ऐसे क्या? साहब। ठीक है पटेल साहब, आप उधर बैठो, हम अभी लड़का से पूछते हैं। पूछो साहब। क्यों बेटा भूपेन? जी साहब। ये जो बात सामने आ रहा है, वो बात कहाँ तक सत्य है? नहीं साहब, ये लड़की नहीं पहचानों साहब। इस लड़की को नहीं पहचानते हो? नहीं साहब। ये लड़की झूठ बोल रहा है। झूठ बोला साहब। ये पूरे गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। बेटा भूपेन, गलती सभी से होता है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। नहीं साहब, ये लड़की नहीं पहचानों साहब। सब जानता चोर होगा दर के। अरे बता दे ना रे। अरे रायपुर वाले सपना बनाए तो क्यों रे? मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना बे। ये ले, नहीं बोला। अरे बेटा सोटा ना, अभी सब बोलना पड़ेगा तेरे को। बेटा भूपेन। जी साहब। गलती सभी से होता है बेटा, अभी भी समय है, वक्त है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। साहब, आज 10 साल हो गए रायपुर शहर में रहत साहब, ये गांव के कोई ले नहीं पहचानों, तो ये लड़की कहाँ से पहचानों साहब? इस लड़की को नहीं पहचानते हो? नहीं साहब। लड़की झूठ बोल रही है। झूठ बोला साहब। ये पूरे गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। ठीक है बेटा, देखता हूँ, मेरे पास एक से एक आइडिया है रे। क्यों रे भोला दास? नहीं बोला। मैं तुमसे पूछ रहा हूँ। जी। मैंने लड़की से पूछ लिया। जी। मैंने लड़का से पूछ लिया, लड़का साफ मानने से इनकार कर रहा है, तो है तुम्हारे पास सबूत? मेरे पास सबूत है साहब। ला ना तो फिर। आ तो मांग दे। मांग रहा हूँ ना। आ तो ला। आ तो ला। आ तो ला। जल्दी ला। बेटा सोटा। जल्दी ला। ये देखिए साहब, इन दोनों का फोटो। लगता है तुम बहुत बड़ा होशियार कोतवाल लगता है रे। क्या तू आंडू पांडू को तो समझता है? ऐसा क्या? तेरा तो प्रमोशन होगा अब। का होही? तेरा प्रमोशन होगा अब। वहाँ तेरे अब मोर मौसा होही। 15 दिन के बाद में मोर मौसी होही। क्यों बेटा भूपेन? जी साहब। इस लड़की को पहचानते हो? जी साहब, ये तो इसी लड़की का फोटो है साहब। ये इसी लड़की का फोटो है? जी साहब। और ये बगल वाला लड़का? ये तो मेरा फोटो है तो ये साहब। हुआ कैसे रे? साहब, मैं मानता हूँ फोटो मेरा है, लेकिन आज आधुनिक युग है, कंप्यूटर का जमाना है साहब। मेरा फोटो तो किसी लड़की के साथ भी लगा देंगे साहब। इल्ले झूठ बोल रहे हैं साहब, मुझे पूरा फंसा जा रहे हैं साहब। अभी बोल रहे कि लड़की झूठ बोल रहा है। जी साहब। गांव वाले झूठ बोल रहा है। सब झूठ बोल रहे हैं साहब। अब बोल रहे हैं कि कंप्यूटर भी झूठ है। जी साहब। बेटा, हम किसको माने और किसको ना माने, अभी भी समय है, वक्त है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। साहब, आज 10 साल हो गए रायपुर शहर में रहत साहब, एक गांव के कोई नहीं पहचानों, तो लड़की ला कहाँ से पहचानों? तुम नहीं पहचानते हो? नहीं साहब। लड़की झूठ बोल रहा है। झूठ बोला साहब। गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। इसीलिए तुम्हारे भाई ने रायपुर में पढ़ाने के लिए भेजा है। जी साहब। ठीक है बेटे, देखता हूँ, अभी दूध का दूध और पानी का पानी नहीं किया तो मेरा नाम भी एस एल साहू नहीं। 5 साल के लिए कोंडागांव भेजाऊंगा इस बार। सीधा दंतेवाड़ा भेजवा देना। अरे, अरे, उठा। ये क्या है, पहचानते हो? जी साहब, ये तो हार फूल है साहब। ये क्या है? ये रिवॉल्वर है साहब। बेटा भूपेन, लड़की से अगर सच्चा प्यार किया हो, उठाओ पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। लड़की अगर झूठ बोल रही है, अगर गांव वाले झूठ बोल रहा है, उठाओ रिवॉल्वर, मैं ऑर्डर देता हूँ, मार दो उसे गोली से। दीजिए साहब रिवॉल्वर। मारा देहे का रे, मारा देहे का रे, ओ तोरे जनाम, ओ तोरे जनाम, तारी नारी बाई मोरे जागई हो। बाच गे दादा, अभी मुंह डहा तेल हरदी चघ गे रिहिसे। सही बात है संगवारी हो, रेखा ला रिवॉल्वर से मारना ठीक नहीं है। काबर रेखा ला मैं वादा करे हंव कि रेखा, मैं तोला सात जनम तक के निभाहूं अउ तोर साथ में शादी करहूं, वइसे करके ओला वादा करे हंव। तो एकर से अच्छा रेखा ला ए रिवॉल्वर से मारना ठीक नहीं है, रेखा के साथ में शादी करना ठीक है। एकरे सेती बोलथे संगवारी हो, पेड़ से पत्ते गिरते हैं, उठाते हैं कोई कोई, प्यार तो सभी करते हैं, लेकिन निभाते हैं कोई कोई। चांदनी चांद से होती है, लेकिन सितारों से नहीं। प्यार तो एक से होती है, लेकिन हजारों से नहीं। क्या करिश्मा कौन है और किसके कर्म में होते हैं? शादी तो उसी से होती है जिसके नसीब में होते हैं। रेखा मोर नसीब में हे, एकर से अच्छा रेखा के साथ में शादी करना ठीक है। त महूं तो इसने कहत रहेंव रे, इकर मन के बीमारी कटी जतिस का रे, भगवान पेरा से तितरा गतर। साहब, हाँ। मैं रेखा के साथ में प्यार करेंव साहब, अउ रेखा के साथ में शादी करना चाहत हंव साहब। ऐसे क्या? जी साहब। ठीक है बेटा भूपेन, लो पकड़ो हार। दीजिए साहब। रुकिए साहब, रुकिए। क्यों रे? इस लड़का को सजा होना चाहिए। अरे सजा किस बात की? किस बात की? अरे इस बात की। और किस बात की? अरे लड़का लड़की को रखने के लिए तैयार है जी। और लड़की लड़के के घर जाने के लिए तैयार है, तो सजा किस बात की? लड़की बरी हो गया। का हो गया? अरे लड़की बरी हो गया। लड़की बरी हो गई। सुनत हव मोर दाई ददा, मैं दुनिया में टूरी होवत सुनथंव, आय, अउ टूरा होवत सुनथंव, अउ यहाँ टूरी ला बरी होगे कथे। का बरी हे? पोंगा बरी त रखिया बरी हे, एक साग के महते में अदौरी बरी। वाह! खाने वाला बड़ी नहीं बेवकूफ। तो साहब? कानून से फ्री, माने दोष मुक्त, उसको बरी बोलता है। और बरी का क्या समझता है अभी तक के? ए, खाए के बरी हो का? खाने का नहीं मिल रहा है ना तेरे को। लो बेटा भूपेन, पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। दीजिए साहब। लीजिए रेखा, आप भी पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। ओम भूर्भुवः लक्ष्मी नारायण। देखे कइसे मार हड़बिड़ हड़बिड़ करत रहे, पड़ही लाठी नहीं, तोर कनिहा सोझ हो जाही। अरे डहन महाराज बैठे, ते नहीं दिखत हे। महाराज हरस, मैं तोला कोतवाल होही कहत रहेंव। ए बेटा, तैं सोचत होबे, ए कोतवाल हे। बेटा, मैं कोतवाल नो हंव रे, मैं आगू जनम के पंडित हंव। अइसे? हैं। पालागी महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो। बेटा, मैं मंत्र पढ़त हंव, मंत्र पूरा होही, त एकर ऊपर हाथ डालबे, अउ ये तोर ऊपर हाथ डालही। अगर मंत्र अधूरा होगे, त मैं कोई हाथ डाले के डाला होहूं नहीं। कइसे होही महाराज? ते बइहा हो जाबे, ये पगली हो जाही। हाँ, फेर घूमत रहू जगन्नाथपुर के तीरे तीर, तीरे तीर, तीरे तीर। बेटा, नोई कसेली परसा पान, ए गुरु बचन ला सच्चा मान, तब ते भवसागर में तरबे, नहीं ते नरक में कीरा पर के मरबे। नहीं महाराज, मैं तोरे बात ला मानहूं महाराज। ए का ए? ए लाठी हे महाराज। बीच में माड़े हे। ए पार झन आबे। नहीं, कइसे होही महाराज? बंग ले बर जाबे। नहीं जांव। थोड़ा सामने आ। रेखा, थोड़ा सामने। अपन अपन हार को उठा के धरो अउ अपन अपन मुंह को बंद करो। अमा गिच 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 झांकत रे। हाँसी सूझे रे। ए ले फांसी हवे। ओम भूर्भुवः लक्ष्मी नारायण भगवते पते। घंटी ला ना। ये ले ना। ये ते धर के खड़े घंटी ला। घंटी रोड में पड़ के लात हमें अभी। अब मैं कहाँ गई, मैं घंटी खोजत हंव। ए, अबे हो घंटी के ठेठा नहीं, कोरोना खा दे। ओ। ओम भूर्भुवः लक्ष्मी नारायण भगवते पते स्वाहा। ओम नमे गणेशाय नमे स्वाहा। हरे कृष्णा हरे मुरारे, अउ जा तो पांच प्लेट भजिया ला रे। भजिया लगही? नहीं लगे। गुलाब जामुन? नहीं लगे। चमचम? चमचम आवत हे। मैं दू चार बार दक्षिणा मिले कहत हे, फटाफट इनाम मिलत हे। भांवर सात किंजर के, मांगी में सेंदूर भर के। भांवर सात किंजर के, मांगी में सेंदूर भर के। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। भांवर सात किंजर के, मांग म सेंदूर भर के। भांवर सात किंजर के, मांग म सेंदूर भर के। एक झन टूरी सहर के, रसिता भुला गे घर के। एक झन टूरी सहर के, रसिता भुला गे घर के। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। क्यों रे भूपेन? क्यों रे भूपेन? जी साहब। इतना बात जब सत्य था, तो इतना मजमा करने से क्या फायदा निकला तेरे को रे? साहब, अगर रेखा के साथ मैं अकेला शादी करतेंव साहब, तो मोला कोई नहीं जानतिस, कोई नहीं पहचानतिस साहब। एकर से अच्छा ये चार समाज के बीच में रेखा के साथ मोर शादी होइस हे साहब, तो गवाह के रूप में ये चार समाज हे अउ गवाह के रूप में तो आप भी हो साहब। मेरे को भी फंसा दिया रे। जी साहब। ठीक है बेटा, दूधो खाओ और खुदो फलो। ठीक है साहब, मैं चलता हूँ, नमस्कार साहब। नमस्कार। ए कोटवार। ओए। डीडी हो। आए? डीडी हो। चीची हो। अरे यार, डीडी हो मतलब खड़ा हो बोले जी। अइसे ले कहा था खड़ा हो गया, अउ मैं चीची हो कथे कहत रहे हंव। खड़ा हो के हो यार। मैं चलत हों, साहब ला करा देबे चाय पानी नाश्ता और आगे का रास्ता। चाय पानी नाश्ता। नाश्ता। और आगे का रास्ता। रास्ता। अउ मेरे लिए बनवाऊंगा पांच ठन पान। पांच पान ला का करबे? सबो ल मुंह मुंह रस यहाँ। अइसे? अउ पान में का डलहूं जानथस? का डलवाबे? पान में ना, बनफूल तेल। अरे यार, तो बनफूल तेल काय के डलवाबे? ये सब कुटकुटी पीरा मन मारही। अइसे? हाँ। ले ठीक है, डलवा लेबे, बनवा लेबे, खा लेबे, पैसा मैं पटा दूं, मैं चलत हों। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। ए भाई सुन ना यार। हाँ। वो वाले झन भुलाबे। का वाले? वो वाले। तब बताबे। तोर दिमाग खराब हे। अउ सुन ना। हाँ। दू बोतल ला लेबे। एक पेटी हो जाही। जम जाही। चल ठीक है, मैं अउ सुन ना। हाँ। दू ठन मांस ला लेबे। का चीज? दू ठन मांस। का मांस? कुकुर मांस। हे? ये तेरे को मालूम नहीं भोगवा, मानुस तन क्या मांस खाता है? कुकरी मांस। क्यों पटेल साहब? हाँ साहब। आप जैसे दो चार बुजुर्ग इस गांव में हो जाए, तो इस गांव की दिशा और दशा दोनों सुधर जाएगी। जी साहब। और भोलादास, गांव वाले लोग बोल रहे थे, ठीक से गश्त नहीं देते हो। देता हूँ साहब। आज से ठीक से देना। देखो, इसीलिए हमारे भारत देश को क्या कहते हैं? क्या कहते हैं साहब? हमारे भारत देश को सोन का चिड़िया कहते हैं और हमारे पूरे छत्तीसगढ़ को धान का कटोरा कहते हैं। अकाल ऐसे आना पड़ा, वो भी कमर तोड़ निकला। इसलिए क्या कहते हैं? क्या कहते हैं साहब? अरे खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनव मोरे भैया, हमर देश हवय सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनव मोर भैया। हमर देश हवय सोन के चिरैया, मोरे भैया, बोलो भारत माता की जय। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हेलो, आइए।